ॾाढो शुक्र जो सिंधी दोस्तनि ॻाल्हायो थोरा ई साल सां असांजी मुलाक़ात ते वापसि वेठा थी था बस उहो रियान मूंखे ख़बर कान्हे त बुराई सां मां महांगो एजुकेशन खाते माण्हू आहे रवि बुरा सिंधी तमामु हिकु ॿिए जो ख़्यालु कंदा हिकमत ई ख़बर न कान्हे ॿियो त बुराई साहिब जे किताबनि जी मूंखे का ख़बर कान हुई जॾहिं पाण शो पसंदि कोन थोरो घणो हुते कोन ॿुधाईंदो त हीअं कयो आराम सां मैथ ॿुधाए न ॻाल्हाए पसंदि सुञाणी मां जनरल मसीह असां हिते करे अठ ॿ किताब थी वियो नवे किताब कोन खपे ऐं किताब जो छाती में जीअं हिकिड़ो संजीदा माण्हू आहे ऐं तमामु इज़त करण वारो ॾियण वारो अनिल साहिब तमामु घणो लिहाज़ कंदो जेका इहा मज़हबी शाइरी आहे साहिबु हर कंहिंखे करणु न ईंदो या आहे असुल हुबम इश्तिया शाइरी हुबम अचंदी नफ़रत जे अंदाज़ मां कान थींदी या कम थींदी अंदाज़ सां कान थींदी मुक़ररो हुजे भले कीअं हुजे मरू हुजे या ॻाल्हाइण न ईंदो पर मरू जी तारीफ़ उहो ई कंदी हीअ जेका असांजी मज़हबी शाइरी आहे सा हुब जी शाइरी हुन में ॾिसो त हुब जी शाइरीअ में बुराई साहिबु सिंध जे लाइ छा चई आहे हींअर ई को तव्हां पढ़ियो आहे कंहिं पढ़ियो या ख़ुशबू जेका असांजी सिंधु नगर हा इहो हिन माण्हू जी वॾी खूबी आहे जेको हकीम माण्हू हो ऐं फाइनल पास हो फाइनल केरु वेठो हुते ॻाल्हायो हिते हिकिड़ो हिनखे वर्नेकुलर चवंदा हुआ फाइनल जो वॾो इम्तिहान हूंदो हो अंग्रेज़नि जे दौर में सिंधीअ जो 7वीं दर्जे में वर्नेकुलर जे पास कई माना हीअं मैट्रिक सां पास कई पर मैट्रिक खां ॾुखो फाइनल ॿिए खां बि ॾुखो मुंहिंजी हींअर ताज़ो हिकिड़े तमामु सीनियर ऑफिसर रमतला पुलिस शुरू थी हेॾा हिकिड़े चाटे सां गॾु पढ़ियल हू होशियारु तंहिं करे हू फाइनल पास करे हेॾा ॿुध फाइनल पास करे वञी मास्टर थियो ऐं होशियारु कोन हुयुसि तंहिं करे शहर में कीअं मैट्रिक कई पोइ इंटर कई पोइ पी ए कई डायरेक्ट मुख़्तियारकार भर्ती थियुसि कमिश्नर जी रिटायर होशियारु माण्हू जेको हो तंहिंखे होशियारीअ घटि कढियो उते ई पास थी वियो ऐं वेही रहियो ऐं जेको होशियारु कोन हुओ वरी ॿाहिरि अची वियो उहो वीचारो मास्तरी मास्तरी ज़िंदगी आई हिकु ॿ टे ॻाल्हियूं तव्हांखे पाण ईअं था कयूं शेयर त हीउ जेको नफ़्स चयो था त वाहिद कांधड़ो साहिबु वाहिद कांधणे साहिबु चयो असांजे सिंधी ॿोली जो अंदाज़ इहो आहे कांधणे साहिबु चयो पलीजे साहिबु चयो पलीजो साहिबु चयो कोन थींदो ऐं पलीजो रड़ियो कंदो स्टेज ते चवंदो वरी पलीजो साहिबु आहे पलीजे साहिबु चयो पलीजे जे घरां मां ई आई न पलीजो जे घरां मां ई आई भुटो जे घरां सिर्फ़ु भुटे साहिब जे करे इहो भुटे ऐं भुटे जे ऐं भुटो ऐं भुटा ईअं न कयो भुटो करिजे इन जे तव्हां सिंधीअ में कोशिशि कयो न सही लिखण जी इहो सुठो थी वियो ऐं ॿियो जेको शाइर साहिबु हलियो न हिन शहर में हिकिड़ी ॾाढी ग़लती कई आहे त हमीद वतन छॾे हलियो हमीद वतन कोन छॾे दुनिया छॾे वतन में त दफ़न आहे वतन खे सिखी छॾींदा वतन में ॼमंदासीं त मरंदासीं वतन में न पर दुनिया छॾियो त हुनखे को वादो आहे शाइरी में तूं ॿाहिरि वधंदे करे हमीद वतन छॾे भई हुया दुनिया चवंदो त साॻियो वतन थींदो हा अजमेर हलियो हुया वतन कोन छॾी वतन कीअं हू पंहिंजे वेचारे गुरु पंहिंजे वतन जे दिलि में दफ़न त इहो इन क़िस्म जूं ॻाल्हियूं हिते शायदि जेके कुरैशी सिद्दीक़ी सां ॿुधाइनि छो मां पाण कुरैशी सिद्दीक़ी कुरैशी बासी में ॿुधाइनि कंहिं हिते चयो कुरैशी सिद्दीक़ी कुरैशी कुरैश कबीले जो सिद्दीक़ सिद्दीक़ औलाद खे सिद्दीक़ी था चवनि
अब्बासी जेके आहे त अब्बास जो औलाद शेखुर जी कोन आहे त अब्बासी खे छॾाइनि त इन ॾिठो या नालो त उन सां जेके पंहिंजा मुशाइर हिकिड़ा उहे आहिनि जिन खे तमामु घणी तशहीर मिले थी अख़बारुनि में रेडियनि ते टी वी ॾिसंदा हिकिड़ा मुशाइर आहिनि जेके तशहीर ॿाहिरि चाहिनि कोन था मिलनि कान थियूं हालांकि इहा बि ग़लति ॻाल्हि सही ॻाल्हि जी तशहीर थियणु खपे उन्हनि जे बारे में प्रोग्राम थियणु खपे ऐं सोचां थो त बुराई साहिब जे बारे में कंदासीं टी वी प्रोग्राम जेके नातिया शाइर पोइ नातिया शाइर पोइ ॾिसो तव्हां बि ॾिसो 4 माण्हू ईंदा आहिनि जेके नातिया शाइरी जी वॾी सिंध आहे ऐं उर्दू में तो जेके नातिया शाइर आहिनि से जॾहिं था कमाइनि जो ऐं भाई तो तमामु न कमाइनि तमामु घणो थोरो माफ़ु कयो तलानी माफ़ कोटड़ीअ जे मुशाइरनि में हाणे रबीउल अव्वल शुरू थियो न हाणे 3-4 महीना कोटड़ी में रोज़ मुशाइर पंहिंजो महफ़िल मिलाद हूंदी आहे या नातिया प्रोग्राम हूंदा ऐं उन्हनि में तक़रीबन 1-2 नात बाबा जी डेली हलंदी आहे हर शाइर कोटड़ी या हर जेको ॻाइण वारो नातिया पढ़ंदा आहिनि जीअं मौलूद सां सुना असांजे नाले सां मशहूरु आहे त मौलूद मशहूरु आहे हालांकि उन वक़्तु आला जा मौलूद तमामु मशहूरु आहे तमामु घणा मूंखे त इलाही नाला यादि आहिनि उन मौलूद जो आवाज़ु मीठो हूंदो ऐं मौज़ू मीठो आहे तंहिं करे तमामु दिलचस्प आहे मां इन लाइ अर्ज़ु कयो त मूं चयो त नात ख़ान आहिनि जेके त जॾहिं तव्हां चवंदो त इनशाला हा उहे बि हुजनि उन्हनि खे बि प्रोजेक्ट कजे हाणे हीउ ज़मानो आहे जेसिताईं ताईं प्रोजेक्शन कंदो कोन थींदी कान सही छो जो प्रोजेक्शन करण इलाही वधनि मुंहिंजा ज़रिया आहिनि नियाज़ कमर जेकी सरकारी ख़ादम जेकी हुते वेही रहिया आहिनि कीअं खणनि पर जंहिं माण्हू ॾिसो गुल जी ख़ुशबू गुल मां ईंदी आहे चवण मां न ईंदी उहा ख़ुशबू जेसिताईं न ईंदी तेसिताईं ख़बर कान पवंदी ख़ैर तव्हां दोस्तनि सभिनी लाइ सुठो कॾहिं हर कोई आहे ख़बर तव्हां जो आहे माण्हू खां तव्हांजो रास्तो किताब असांखे हिकिड़ी हिकिड़ी कापी का अहिड़ी हिते रखी छॾियो पोइ माण्हू ॾिसे थो किताब सभु माण्हू खे यादि थो करे तव्हां तव्हां कुझु कापी दोस्तनि लाइ आंदियूं न करे तव्हांखे इलाही आणणु सभिनी लाइ आंदियो तव्हांखे फ़र्ज़ु आहे त इलाही किताब आणे इलाही दोस्तनि खे दोस्तनि जा किताब पैसनि सां ख़रीद भली जो गरजानी ख़तम थिए पोइ साईं हिन सां फोटो कढाइनि था सही